ओम जयंती मंडला काली भद्र काली कपालिनी दुर्गा क्षमा शिवा स्वाहा सुधा नमस्ते ओम बम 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 हर हर जयंती मंडला काली भद्र काली कपालिनी दुर्गा क्षमा शिवा धात्री स्वाहा सुधा नमस्ते इंद्राणाम अधिष्ठात्री भूताना चाखलेषु या भूतेषु संतम व्याप्ति देव्यो नमो ओम ह्रीं क्लीं चामुंडे विक्षे नमो ओम ह्रीं क्लीं चामुंडे इंद्राणाम अधिष्ठात्री भूतानां चाखलेषु ओम छू बम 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 हर हर महादेव ओम बम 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 जयंती मंडला काली भद्र काली भगवानी दुर्गा क्षमा शिवा धात्री स्वाहा सुधा नमस्ते सर्वमंगले मांगल्ये शिवे सर्वाधारिके संवेतम्बिके गौरी नारायणी नमस्ते। हट जा सामने से माता जी आल बड़ी हट जा सामने से सामने छोटो सामने से हे बाबूजी हो लड़कावा के ज्यादा तबीयत खराब हो गइल बा बेरा हां लड़कावा के ढेर तबीयत खराब बा देखिए ना ठीक है ना बहुत तेज तबीयत खराब बा ओकर का पताऊ हां हां चल से देखी तो चलो चल तो देख लो आओ चल चल बहुत तबीयत खराब बा बउआ ओकर बहुत ज्यादा देखत रह लड़कावा के देखत रह का हे बउआ रुक जा तोरा कह ले चलतन जा ओकरा के ओझा के लगे ले चलो हैं ओझा के लगे डॉक्टर के नहीं खे बस के लागता को देले बड़ी सनु हां कोनो को देले बड़ी सन को दे सनु हां अच्छा चल हम ना तू लइका देख हम आवत नहीं उठा के से लेके आओ हां ओकरा से लेके आओ पर देख ले खाली ठीक ठीक तू बबुआ का ध्यान दे हम जा जल्दी आओ जल्दी आओ तो बबुआ आराम से रुक आवत है हां ओम जयंती मंडला काली भद्र काली कपालिनी बाबा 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 बोलो चिल्ला बाबा बोलो चिल्ला बाबा बोला। बाबा हमसे कितना फसल मिल का? बाबा चिल्ला बाबा इमरजेंसी के साथ तुम संभालो उनका के बाबा। हां बोलो बोलो चिल्ला बाबा का हमारे कोई? कितना बनी हमारे नाक बुझाता हाथ से छूट एकदम ठीक हो जाई बाबा एकदम ठीक होई बाबा। एकदम माता जी आ रहल बड़ी चल एकदम ठीक हो जाई कहां बनाती नाती घर बाबा बा लेके आई बाबा हां लेके आई जल्दी बाबा तो बहुत सीरियस बनी आवे लायक नहीं थे बाबा लेके आई ना को सब लेके आई टाइम बाबू पे तो बुद्धि तले सुधरो ओकरा बाद देखल जी आगे बाबा अच्छा बाबू तो बुद्धि ओम जयंती मंडला काली भद्र काली कपालिनी दुर्गा क्षमा शिवा धात्री स्वाहा सुधा नमः इंद्र नाम अधिष्ठात्री भूतानां चाखलेषु ओम जयकल प्रथम माता जी की जय चला हां बाबा पहले जाई हां अगला के खिया के तनी कुछ शांति हो जाई फिर लेके आई ठीक बा बाबा एकदम लेके ठीक हो आई जाई नु एकदम ठीक हो जाई जाई ठीक बा बाबा लेके आई तनी जल्दी लेके आई चला ठीक बा जल्दी लेके आई बहुत बड़हन संकट पकड़ा पा के कर हो हां के कइले अरे बा? बगल में बाटे के ने कर दक्षिण साइड में घर बाटे हां उहे कइले बा को देले बा एकदम को देले कैसे बा कइले बा बाबा अरे कुछ बिस्कुट कुछ में देले बा हां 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 तो वो सबके काल जब से खइले बा बिस्कुट हाँ। तबे से परेशान बा हां हां एकदम परेशान बा ऐसे ठीक होई एकदम ठीक हो जाई और लेके आई एकदम ठीक हो जाई चली बाबा हम हां चली लेके आई ओका के ठीक बा बाबा हां ठीक अरे रुक जा चला बुझा तक रो कुछ संकट आ गइल बा ना ना बाबा हम ना, ना। एकदम घबरा गेल बनी बाबा ना घबराई मत ली तन में रोबो खा ले भाई दी रोबो बाबा, संकट आ गइल बा तन में रोबो खा ले लइको के बना खिया दे हां पूरा परिवार खिया दे प्रसादी हम माता जी के हाँ। चंडिका बाबा चंडिका कौन भवानी बना के सनू? एकदम चंडिका भवानी के प्रसाद दे देबे एकदम ठीक हो जाइबू ठीक बा बाबा चलो चली हाँ, बाबा एकदम जाई देखी बाबा हई संहारी हां हां ओम जयंती मंडला काली भद्र काली कपालिनी दुर्गा क्षमा ओम शांति हां बबुआ आ गेलो हां का भइला बबू दिल भूखे चल बड़े उठो का दे भइला बहुत ज्यादा तबीयत को खराब देले बड़ा सुन, है को को देले बड़ा सुनु हां हम जाना तो नहीं को दियो सुन बबुआ के के कहत रहो कि कुछ में खिया के या एथिया कहत रहो हन के ओ दखिन लन खरावा नहीं के अच्छा अच्छा राम के हवा हाँ, हाँ, हाँ। राम के हवा कोई नम के हवा को देला सुनु हां कल का कहतल है ना कि कुछ खाई खिया में के देले बा कल बिस्कुट खात रहलाई के देले रे के देले रे राम को हवा देले रहला कहता बिस्कुट हाँ। ओई में बाबा तो खुलियाम को आता रहो कि दखिन लन घर बा तो का से रुक जो बाबूआ पूछ रुक जो वो तो खोज दो शरीर में करा रुक जो बाबूआ अरे बहुत ज्यादा है तू खा ला बबुआ हां तू कहला पूरा परिवार पर संकट में हमनी गिरे बबुआ चल रे बाबू मुको कसम खा ला बबुआ खा ला हमर लइका के का हो गइले माई का हो गइले ज्यादा रो बात ज्यादा हो जे सही हो जे
तो लेके चले के पड़ी का करिए आए वो काहे कोइला सामनी के चलो पूछा जाओ कैसे मेरा चल चलो कैसे पूछ के बबुआ बबुआ के आवत है बबुआ बबुआ लेटर हो मेरा तुमकर हो जाता हमकर लाठी निकाल दे बिस्कुट खिला तारे नु चलो लाठी बिस्कुट खिला तारे नु आओ आओ चलो तू बबुआ निकलो चलो लाठी ले ले राम कहू के बार आदमी बना देवे के बाभिया हां चलो ना रे राम कहूआ रे हो रे राम कहूआ रे का बबुआ बबुआ कह दे लो बात हो गई बबुआ कह दे रे मेरा तू का हो गई लड़का के तू जान लेवे के फिर में बड़ा बबुआ कह दे लो के बिस्कुट काहे दे देले नाती के बिस्कुट खइले बा हमर नाती के बिस्कुट काहे देले है कहते तो दुकानी पर से ले आओ तने दे दिहनी दे दे तो ते कर देबे हमर लइका के जान लेबे कैसा निकल तोरा भइल बा बुखारे से जान जाते जब बिस्कुट खइले बा लइका के बुखार थैले बा बिस्कुट तोरा पिलुआ पड़ जाई तोरा पिलुआ पड़ जाई काट दे सर के मुंह पे ते का हो गइल हो ते अकेले तुम लोग अकेले घर में था अकेले मुंह पे काट दे घर में मुंह अकेले थे काट दे अकेले मुंह पे था तोर पेट फट जाई तोर पेट फट जाई तोर पेट फट जाई हां पेट फट जाई तोर दांत गिर जाई कुल तोर जीभ प्लास्टिक के दांत लगी रंग को प्लास्टिक के दांत लगी जीभ कट जाई रे जीभ कट जी तोर आँख भड़क जाई तोर आँख भड़क जाई द्वारी पो तोर आँख भड़क जाई आँख भड़क जाई तोर हमार चश्मा काहे न चले ते गलासी देखाइबे ते गलासी देखाइबे हमार का भाई बड़े का बिस्कुट बना लइका कैमरा तो लड़का बता तो बिस्कुट काहे न देही ते बाका धनात भइल बड़ बिस्कुट खियाव त रहत लइका के त सर जी बे पिलुआ पड़ी तोरा ए चीज काहे झगड़ा भई में आई बताओ बबुआ हमारा नाती के बिस्कुट खिया के आई साला कालुए से हमार नाती ठीक बुखारे तो ना ते यह करबे काम भई भी आई है हम जान अपन जान करू देहनी बिस्कुट त जान लेबे का ललवानी हो हो त काहे बुखार नहीं के छोड़ तो को ये बुखार एकदम ठीक बा लइका के का कहलो कालुए कह रहे ने सोखा बाबा की अच्छा तो कहला हो ओहो कि ते ही बिस्कुट में देले बड़े यही से लइका हमार बुखार में कहा का 400 खा बाबा हमें चलो पूछा दे रही सर कहूं देख लियो नहीं छै डॉक्टर की चले जब डॉक्टर की है ना ना ई कइले बा कोने बा हां ई कइले बा एकर पिलुआ पड़ी रे पिलुआ पड़ी हर प्लास्टिक का पिलुआ पड़ी तोरा प्लास्टिक तोरा लोहा का पड़ी रे लोहा पड़ी बरियारी करता रे हैं कौन सो का करो भाग गई बई त हमें से बरियारी दिखावत रे कौन सो का करो चल बाबा डॉक्टर की है ना ना चलो बा पूरा सेट कराओ बाबा के चलो तो चलो तो चल तो बूढ़ आ कहिया तो जो तोरा का देख बता ले ना हो तो देखो गरासी देख ले खइबे त गड़ासी ए बाप जाए देख खइबे गड़ासी चली हो गया डॉक्टर की चलो जा हां बाबा आज कौन दिन है आज शनिचर ह अभी ले कोनो मौका ना आइले तो पूजा कल जा विधवत हाँ तन तो जो तो फूल उठ पर इसलिए आओ तो प्रसाद से विधिवत तन पूजा कल जाओ अभी ले चेला कोनो फसल ना गह की ले आओ तन पूजा कल जाओ माता जी के जगाओ जेबे बेला फसिए नु माता जी के बड़ी हाँ बाबा। बा ली हां हां दे बबुआ दे ओम जयंती मंडला काली भद्र काली कपालिनी दुर्गा क्षमा शिवा धात्री स्वाहा स्वधा नमस्ते सर्व मंगले मांगले शिवे सर्वाधिसाधिके शंभे त्र्यंबके गौरी नारायणी नमस्ते इंद्राणाम अधिष्ठात्री भूतानां चा चलो चलो ना की लाजे बा तारा होता है पिलुआ पड़ी चलो सीधे कोई जे की ये खाए वाला है हां बाबू बिछाओ खाए वाला है पूछा ई बिस्कुट काहे देला हमार लइका के अरे जैसे निकर लइका ओसन हमार लइका हमारे लइका में तोर लइका चलो तू चलो वो जो होई अरे पहले वाले तू चलो अभी तो पहले वाले चलो तो जामुन देवी तू तारा के चलो हम तारा का बताओ तनी चलो ना बाबा की तारा के हम दिखाओ तनी कौन सोखा बाबा है तारा के अरे चलो लो मर्द वैसे पूछाई का बात पे बबुआ का जाने का हालत ले रहिया में मारे आदमी है कच के आवत फिर गोह की फोस को ले खाए बेरा चल जा तो चलो तू आगे रहो बबुआ बबुआ ठीक बनू ना बाबा लइका तनिको ठीक नहीं हो सही बा
लेकिन धोली आइल बनी धोली बनी धोली आइल बनी जोन जना कइले बड़ उनका धोली आइल हेने आवा ये ना हां हेने आवा हेने आवा ये कहले रहले हां ई हे चला बैठिए ए चला हां गुरुजी तो बुझाता कि हां गुरु हम तो जनी हनु कि हौ रहल हनु इति आई रहले सो दिन हां बुढ़ा बा जो लड़का सत रहे हां हम यानी कि बड़ा बेवकूफ होई मूर्ख होई लेकिन बहुत चालाक बा देखो ना उलियोले आगलो बुढ़ावा के हां बाबा उलियोले आगलो बुढ़ावा के देखो ना तो का कर जाई ऐसन बात है बबुआ कि हम इनका के बझैले बानी तले आपके झोला बढ़िया मुंह पटोर झोला में कोट जैसे निकले के कोशिश कर जा बुझा गइल ठीक ना तो बड़ा बढ़िया से फंस जाए जा समझ गेली ठीक बा झोला बढ़िया सरियाओ बबुआ सरियाओ चल ए बाबा भैया एंगरे दक्षिण घर हमारा घर से दक्षिण हैया हैया कइले बा रहुआ एकदम बेवकूफ बानी यहाँ के कल ने दक्षिण तो बहुत घर बा रहुआ इहे के उठा के लिया गन त ये बिस्कुट खियैले रहे लइका के हमारा ये कहता बिस्कुट खियैले रहनी हो अरे ई निकल के नाच कर रही है दक्षिण तो बहुत घर बाटे ये ना हवे ए बाबा बहुत घर बा रहुआ हिनके के उठा के लिया होई बरियारी हमार बुआरी बजा के गरम होता रे बबुआ चला जा हमनी के बा गुरुजी रुक जा ए चला हां कला फादर के जल्दी भागा माता जी के फोटो ले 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 बड़ चल धरे बबुआ धरे बनी का धरे धरे कनी का धर कहत रहन बबुआ का कि तहार लइका हमार लइका बाटल बड़े सो अरे जाए दो बबुआ हमरा से गोर के माफ करो माफ कोनी हो हमरा के माफ करो जाए दो ना बुझाइलो लुका देला सा तो चलो डॉक्टर के लइका के हां देखाओ चली डॉक्टर के चल डॉक्टर के चल जा छोड़ी बबुआ गई थी ए भैया बहिनी लो ए वीडियो बनावे के कही मकसद बा कि जतना ही देश दुनिया में ढोंगिया घूमतन सन ओकनी से तनी बच के रहला काम बा आ लइका फैकन के तबीयत खराब होके तो ओकनी के डॉक्टर से जाके दिखाई ढोंगी बाबा की हम मत जाए भैया लोग ये तालो के कॉमेडी पसंद आवे तो लाइक और सब्सक्राइब जरूर करें और घंटी को जरूर हिलाएं आई ढोंगियन से बच के ढोंगी बाबा के फेर में मत पड़ी हलो ढोंगी बाबा के फेरा में नहीं के पड़े के